जय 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 श्री राम। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। महिमा जो हमारा होता है, वो जान से प्यारा होता है। ज्यादा की नहीं ना लक्षण में, थोड़े में गुजारा होता है, थोड़े में गुजारा होता है। बच्चों के लिए जो धरती माँ सदियों से सभी कुछ सहती है, हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है, जिस देश में गंगा बहती है। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म विराजमान पावन पवित्र धराधाम ग्राम सिरवे के चंदन जइसे माटी ला प्रणाम। आप सब ला निवेदन चाहूँ, एक बार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करव। आवव, राम के दरबार में बइठे हन। एक प्यारा सा माता के पावन चरणों में वंदना हो जाए, तत्पश्चात श्री राम कथा ए मानस गंगा में गोता लगाए के प्रयास करबो। आप सब ला एक बार जोरदार जयकारा हो जाए। चलो, दोनों हाथ ऊपर करके, लगना चाहिए राम के दरबार में बइठे हन। भैया मन से घलो निवेदन, बोल श्याम रामचंद्र की जय। जय जय शेरा वाली माँ, जय जय मेहरा वाली माँ, जय जय जोता वाली माँ, जय जय नाटा वाली माँ। जयकारा शेरा वाली दा, बोल साचे दरबार की जय। धरती गगन में होती है तेरी जय जयकार ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार ओ मैया। धरती गगन में होती है तेरी जय जयकार ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे, हाँ दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार ओ मैया। धरती गगन में होती है तेरी जय जयकार ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। सरस्वती महालक्ष्मी काली, तीनों की तू प्यारी। गुफा के अंदर तेरा मंदिर, तेरा महिमा न्यारी। शिव की जटा से निकली गंगा, आई शरण तिहारी। आदि शक्ति आद भवानी, तेरी शेर सवारी। हे अम्बे जगदम्बे मैया, करना तू इतना उपकार। आए हैं तेरे चरणों में, देना हमको प्यार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। ब्रह्मा विष्णु महेश भी तेरे आगे शीश झुकाए। सूरज चांद सितारे तुझसे उजियारे ले जाए। देवलोक के देव भी मैया तेरे ही गुण गाए। मानव करे जो तेरी भक्ति भवसागर तर जाए। हे अम्बे जगदम्बे मैया, करना तू इतना उपकार। आए हैं तेरे चरणों में, देना हमको प्यार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे हो, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार। बोल शेरा वाली दा साचे दरबार की जय। आदरणीय ये धर्म के प्रतिमूर्ति, ये धर्म के नगरी, ये ग्राम सिरवी के जतका भी बइठे देवी शक्ति स्वरूपा माता बहिनी मन ला, देव समान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया विचार क्रांति करइया जम्मो ला सन्मार्ग के रस्ता बतइया इहाँ के सियान मन ला, हरिआत्मा, महात्मा, परमात्मा, अवइया, जवइया, बजइया, गवइया, जम्मो बर प्रशंसा के पुल बंधइया, अइसन मृदुल भाषी संचालक महोदय जी, अउ जतक भी ए ग्राम सिरवे के देवी देवता हे, ओकर चरण वृंद में हरिकेश मंगलम मानस परिवार, बागबाहरा, जिला महासमुंद के डहन ले कोटि कोटि प्रणाम समर्पण हे। एक बार सहिदा स्वीकार करिहव दाई हो। इहाँ के प्रेम मया दुलार के कतेक बखान करव। ए मान सरोवर बने हे अउ सब डुबकी लगात हे। लइका मन बने फुग्गा ल धर के खेलत हे, चना बूट घलक दबात हे, कोनो कोनो लॉलीपॉप दबात हे, लेकिन अपन हिसाब से डुबकत हे। ये सरोवर हे, सिंधु हे, नदिया हे, मानसरोवर हे। खैर, कोई बात नहीं। अउ लइका मन ला संभाल के रखव दाई हो। इही मन में दू झन के देखे 10 झन माईलोगिन मन उ डहन ध्यान देथे। त मानस मंच हे, मर्यादा के मंच हे, कहना त नहीं चाहिए, बोल पारथों मैं। लइका मन ला लाने हो, बढ़िया काम करे हो दाई हो, संभाल के रखव। ये बागबाहरा के मानस परिवार बइठे हे ते, हाँ, संभाल के रखव ईमानदारी के साथ। अउ जेन लइका ल नी संभाल सकव, लान के रामायण में चढ़ा दव। हमन मन संग रामायण पढ़े बर जाही। ठीक हे दाई हो, उठा लव दोनों हाथ ला एक बार। अबड़ एती तेती हो हो। जेकर दू हाथ हे ईमानदारी के साथ उठाव, जेकर एक हाथ हो एक हाथ उठाव, अउ जेकर हाथे नहीं तेकर तो दूध भात हे। ये हमरे मंडली वाला मन भुला जात हे। उठाव ना, इतना ऊपर जाहू बेटा, वापसी के गारंटी नहीं रही, बता देंव। उठाओ, जो आधा उठाएगा आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा, और जो सबसे ऊपर उठाएगा वो सबसे पहले ऊपर जाएगा नहीं, प्रमोशन हो जाएगा। हाँ, अब लागिस कि वास्तव में मानस मंच में बइठे हे। हाँ, सही बात हे दाई हो। इहाँ के प्रेम मया दुलार के बारे में ज्यादा बखान नहीं करंव, बस एक ही लाइन कहूँ कि जगमग जगमग दिया जले, पावन धरा धाम ये धर्म के नगरी, सिरवे के डेरौठी मा, अउ माँ लक्ष्मी के कृपा बरसे, अन धन भरे तुंहर कोठी मा, अन धन भरे तुंहर कोठी मा, अन धन भरे तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी के आशीर्वाद पाए बर। ददा चिन्हे न भैया सबसे बड़े रुपया। नीचे में बइठे हो जमींदारो, कुछ भी कर दूहू, उठ जाहू, चल दूहू, खा लूहू, पी लूहू, आ जाहू, है ना? जमींदारो, हमन ऊपर में बइठे हन किरायादार। तौन जौन भी समय मिलही, आधा एक घंटा शांति बनाए रखो दाई हो, कि माँ लक्ष्मी के आशीर्वाद पाए बर सत्यनारायण के कथा करात हो। अउ धन्य हे धरा धाम, ये पवित्र धर्म के नगरी सिरवे, जिहाँ राम नाम के गंगा बोहात हव, राम नाम के गंगा बोहात हव, राम नाम के गंगा बोहात हव। ये राम नाम के गंगा में ये दे लइका मन कोनो बाटल, लालीपॉप, फुग्गा धर के आए हे। ये राम नाम के गंगा म नहाए बर सब हंसा सकलाए हो, पर का बात हे बाबा, पाछू दहन बीच में एकदम बइठ के पान दबा के हो। हमर दहन पान नहीं मिले, दहन पान दबा के हे बाबा। बाबा पान दबा हे, मस्त है, लेकिन भगवान कसम मानना पड़ेगा, तेरा मेछा जबरदस्त है, तेरा मेछा जबरदस्त है। ओ दहन मत देखाव न वो, मोर दहन देखो। लहुट के चल दिही बाबा, सियान होना जरूरी हे, है ना? आदरणीय संतजन, ये तो होइस आप मन के दया प्रेम। अब आवा, मोर बंटवारा मिले हे सुंदरकांड। सत्य बात बतात हों दाई हो, राम ल मैं जानव नहीं, तुमन ल कहाँ ल जनाहूँ, राम ल मैं सपना म नहीं देखे हों दाई हो, तुमन ल कहाँ ल देखाहूँ, तुमन ल कहाँ ल देखाहूँ, तुमन ल कहाँ ल देखाहूँ। अपन उमर के हिसाब से ज्यादा पढ़े लिखे नहीं हों, आठवीं पढ़े हों, सप्लीमेंट आंव तहन छोड़ी देंव। हाँ, बस ओकरे अनुसार आपके बीच में रखना चाहत हों। सुंदरकांड दोहा क्रमांक 23। प्रातस्मरणीय बाबा गोस्वामी तुलसीदास जी ये रामचरित मानस के निर्माण करिस, तो हर घटना, हर पहलू के अर्थ निकालिस। अब अइसन जगह के घटना, अइसन जगह के बात दाई हो, काला बताबे, मोला त बड़ा सोचे ल पड़ जाथों मैं। हवे सुंदरकांड मिलथे त। सुंदर माने बढ़िया। ओ महतारी के नाक के नथली, ओ दीदी के कान के बाली, हैं, सुंदर हे, गला के हार सुंदर हे, ओ लुगरा पहिने ते सुंदर हे, हैं? या नहीं देखा जाए, काकरो बोली भाखा ह बड़ा सुंदर लागथे, जे हृदय ला गदगद कर देथे। मोला समझ ये नहीं आइस हे सुंदरकांड ला कि वास्तव में बाबा गोसाई महाराज जी एकर नाम सुंदरकांड काबर लिखिस। माने बढ़िया होना चाहिए, अच्छा होना चाहिए, अच्छा चरित्र आचरण होना चाहिए। यह का सुंदरकांड हे दादा? हैं? जगत माँ जानकी जी के हरण हो जाना, मान लो सिरवे गांव कोनो माईलोगिन ल चोरा के ले जाय। बढ़िया होइस गा, बढ़िया होइस, अबड़ तपत रहिस हे। कहू दाई हो, तेला सुंदरकांड काबर लिखिस होही कथों? बड़े बड़े राक्षस, बड़े बड़े धिक्कार, जिहां लड़ाई झगड़ा, दंगा फसाद, लूट मार, मर्डर, हिंसा होत हे, जगत में जानकी जी के अपहरण हो जाना कितना बड़ा शोचनीय बात हे। येला सुंदरकांड काबर लिखिस होही? मुरई भाटा बरोबर, हाँ, ये लड़ाई झगड़ा हो, काकरो घेंच ल मसकत हे, कोनो ल काटत हे, कोनो ल मारत हे। अरे मोर हिसाब से एला ना सुंदरकांड नहीं, एला सीधा डायरेक्ट मर्डर कांड लिख देतिस, मर्डर कांड। सोच के देखव संगत। भोजनालय में झगड़ा होथे, या एला सब्जी नहीं दिस, एला सब्जी नहीं दिस, अउ मनमाने झगड़ा हो जाही, त तुमन रामायण मंच ला छोड़ के उहां जाहू का? चलो गा, ओ जग बढ़िया होथे, रामायण ला छोड़ो। कबे डोकरी दाई? नहीं कहते, एक बार ताली बजा दो। त एला सुंदरकांड काबर लिखिस भाई? इही सोचना हे, समझना हे। आदरणीय संतजन, वास्तव में संसार में अगर सुंदर हे तो माता। कोन हे? कोन हे दाई? माता। पुत्र कुपुत्र हो सकता है, लेकिन माता कभी कुमाता नहीं हो सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती। आज जेन घटना मिले हे, लंका कांड, रावण हरण करके ले गे हे कोन ला? जगत माँ जानकी जी ला। अउ अइसन जगह अशोक वाटिका, आ माने नहीं, शोक माने दुख, माने जे जग बइठे ले कने दुख नहीं होय, तकलीफ नहीं होय। अउ लेकिन जगत के माता जानकी जी अशोक वाटिका में बइठ के रोवत हे, रोवत हे, रोवत हे, रोवत हे, रोवत हे, रोवत हे। त एला सुंदरकांड काबर लिखिस दाई हो? माँ भगवती, माँ सीता रोवत हे राम के याद में। ये चंडाल रावण मोला हरण करके लागे हे, इहाँ अपहरण हो गे हों। स्वामी, एक न एक दिन तो कइसनो करके ते आ जाते, मोर जीवन के उद्धार हो जातिस। ये चंडाल रावण मोला हरण करके लाए हे। अरे ते नहीं आथस, ते नहीं आथस प्रभु, कहीं न कहीं तो संकेत दे दे। आज जगत माँ जानकी जी राम के याद में रोवत रहय कि चांद की याद में आसमान तड़प गया, तुम्हारी एक झलक पाने को सारा सितारा तरस गया। अरे बादल के दर्द को क्या कहूँ, आज जगत माँ जानकी जी राम की याद में रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया। भगवान तीर दाई, देर हे लेकिन अंधेर नइ हे। एकरे सेती ओला अंतर्यामी कथे। जगत माँ जानकी जी के अंतर बात ला, वेदना ला समझ गे, वो टीस ला समझ गे, कथे, भेजत हों, फिकर मत कर किहिस। हनुमान जी से संत ला भेजिस संत जन। कोन ला? हनुमान जी से। हनुमान शब्द कितना सुंदर है। हनुमान, मैं ओला एक कन उल्टा कर देथों, मान प्लस, मान प्लस हनु। वो अइसे पहुंचिस हनुमान जी महाराज, कथे, अरे ओकर नाम हनुमान हे, मान प्लस मान। मैं समझा तक ले समझाहूं, याद रखव, अगर मोर समझा नी मानहू ना, त हानहूं कथे। बोल हनुमान जी महाराज की। अउ जेला पड़े हनुमान के मुटका, तेकर होय छाती कुटका कुटका। अरे जेला पड़े हनुमान के मुटका, तेकर होय छाती कुटका कुटका। अउ जेला पड़े हनुमान के गदा, ते कहे हाय ददा, हाय ददा, हाय ददा, हाय ददा। हनुमान जी महाराज वही लंका नगरी में पहुंचे हे दाई हो, जगत माँ जानकी जी के पता करे बर। अउ आवव, उहां कइसे राजा, जे राजा तीन लोक 14 भुवन ला हिला देने वाला, जेकर नाम रावण। ये तो एक ट्रेलर हे दाई, पिक्चर बाकी हे, एक नानचिक भजन सुन लेथन। बोल राजा रामचंद्र की। अरे हाय रे, हाय रे, हाय रे सरगुजा नाचे रे रे लो रे लो रे लो रे ला रे। साय रे लो रे लो रे लो रे ला। सिरी गाँव रामायण मेला रे। देखे ला आबे मोरे भैया। चलो उठाओ ऐसे। अब मीठे मीठे ताली के साथ ये भजन में आनंद लेना है सब ला। भैया मन, राम के दरबार में बैठन, लगना चाहिए ना। चलिए, ताली बजाओ भाई। हाँ, सिरी गाँव रामायण मेला रे, देखे ला आबे मोरे भैया। सिरी गाँव रामायण मेला रे, देखे ला आबे मोरे भैया। देखे ला आबे मोरे भैया, ए दीदी मोर, देखे ला आबे मोरे भैया। देखे ला आबे मोरे भैया, ए दीदी मोर, देखे ला आबे मोरे भैया। हाय रे दैया, सिरी गाँव रामायण मेला रे। बने उठा ना वो। आजेच भर तो उठाना है दाई हो, याद रखव। दोनों हाथ ला, ऐसे। है ना? देखे ला आबे मोरे भैया, हाँ, सिरी गाँव रामायण मेला रे। देखे ला आबे मोरे भैया। जय हो। आओ संगी आओ भैया, राम गुण गाबो, राम गुण गाबो, जम्मो दुख बिसराबो। आओ संगी आओ भैया, राम गुण गाबो, राम गुण गाबो, जम्मो दुख बिसराबो। लगे हे मानस मेला, ए दीदी वो, लगे हे मानस मेला। लगे हे मानस मेला, ए दीदी मोर, लगे हे मानस मेला। हाय रे दैया, सिरी गाँव रामायण मेला रे। घूमे ला आबे मोरे भैया, सिरी गाँव रामायण मेला वो, देखे ला आबे मोरे भैया। जय हो। राम कथा सुने चलो दाई दीदी भैया, जग के हे स्वामी प्रभु दुख के खेवैया। राम कथा सुने चलो दाई दीदी भैया, जग के हे स्वामी प्रभु दुख के खेवैया। सुनत हावय सुनैया ए भैया मोर, सुनत हावय गुनैया। सुनत हावय सुनैया ए दीदी मोर, सुनत हावय गुनैया। हाय रे दैया, सिरवे गाँव रामायण। देखे ला आ मोरे भैया, सिरवी गाँव रामायण मेला रे, देखे ला आबे मोरे भैया। सुने ला आबे मोरे भैया, ए दीदी मोर, देखे ला आबे मोरे भैया। सुने ला आबे मोरे भैया, ए दीदी मोर, देखे ला आबे मोरे भैया। हाय रे भैया, सिरवी गाँव रामायण मेला रे, देखे ला आबे मोरे भैया। सिरवी गाँव रामायण मेला रे, देखे ला आबे मोरे भैया। रिलो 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 रेला रे, साए रिलो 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 रेला। रिलो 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 रेला रे, साए रिलो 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 रेला। रिलो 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 रेला रे, साए रिलो, साए रिलो, साए रिलो रेला। साए रिलो, साए रिलो, साए रिलो रेला। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। बोले राधे राधे। कोन चाय पिला दे कथा वो? कोई बात नहीं, सब अपन अपन हिसाब से, है ना? आदरणीय संतन देखो, आज दोहा क्रमांक 23 में लिखिन का कि मोह मूल बहु शूल प्रद, त्यागहु तब अभिमान, अउ भजहु राम रघुनायक, कृपा सिंधु भगवान। आज हनुमान जी से संत ह कहाँ पहुंचत हे? लंका में। कहाँ दाई हो? ब्रेक होगे का गा इंकर मन बर? जेन ला जाना हे कलेचुप जाव दाई हो, हम कोनो नी रोकन, है ना? हाँ। मैं कहत रहूं, कहाँ घटना हे? आज हनुमान जी महाराज ह रावण ला समझात हे कि संसार में याद रख रावण, मोह मूल बहु शूल प्रद त्यागहु। मोह करथे ना, अच्छा बात नहीं हो, एला ते त्याग दे। अउ अभिमान वश ते सीता माता लानेस ना, वापस कर दे। अउ वही रघुनायक ल भज, जे भगवान सिंधु के बरोबर हरे। त अतकिच में नहीं हो दाई कि वास्तव में रावण ह काबर चोरा के लानिस। कथे रामचरित मानस में कि 14 झन आदमी 17 बेर समझाइस कथे। के घांव दाई? 17 बेर। तब रावण नी जानत रहिस होही। आदरणीय संतजन, देखव, रावण नी जानत रहिस होही का? सब चीज ला जानत रहिस हे। रावण कहे, अरे बानर, तू छोटा सा बानर होकर के मुझे समझा रहा है रे, मुझे। मैं लंकापति रावण विश्व विजेता हूँ, विश्व विजेता। तू एक छोटा सा तुच्छ बानर होकर के मुझे समझा रहा है रे। मेरा बल, मेरा ताकत, मेरा ऐश्वर्य सारे तीन लोक 14 भुवन जानते हैं। मेरे एक इशारा से वो अग्नि, वो वरुण, वो इंद्र, वो भोलेनाथ मेरे सामने आते हैं। तू बानर मेरे को समझा रहा है। ए वरुण देव, कहाँ बैठा हो रे? स्वर्ग में? मेरे लंका में आओ, मेरे लंका में पानी कांजी कौन भरेगा रे बाबू? हे इंद्रदेव, कहाँ दूध मलाई खा रहा हो बेटा स्वर्ग में? उस अग्निदेव को भेजो। हे अग्निदेव, लंका में आओ, लंका में। मेरे लंका के भोजनालय में आगी बुगी कोन बारही रे? ए, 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 भोलेनाथ, कहाँ बैठे हो? कैलाश पर्वत में बैठे हो? Please my dear Bholenath, come here Lanka. सुबह 7 बज गए हैं, मेरा पूजा करने का टाइम आ गया है। Please my dear, come here Lanka. बानर, तू मेरे को समझा रहा है रे? मेरे एक इशारा से वो भोलेनाथ मेरे लंका में आते हैं। एक इशारा रावण के परे, वो पूजा कराए बर दाई हो, वो गदबिद, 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 खदबिद, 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 बिना पेट्रोल डीजल डाले वो बइला म बइठ के आए डर के मारे। बोल सियावर रामचंद्र की। रावण हनुमान जी ल कथे, मोला समझाए बर आहस, हैं? मोला? कि वास्तव में संत कुछ न कुछ तो रहस्य हे, इही ल हम सब ला जानना हे। आज हमन जान नहीं पाथन कि वास्तव में रावण कोन हे, रावण कहाँ हे, हैं? केवल जाथन दशहरा के दिन रावण मारथन, पैरा भूसा के रावण बना लेथन। त वही रावण ला मारथन। अरे जेन रावण ला कब जमाना के भगवान राम ओला मार चुके हे। कि रावण ओ घटना घटित काबर करे रहिसे, जगत म जानकी जी के हरण काबर करे रहिसे, इही बात ला समझना हे ना दाई। हैं? हम मानते हैं कि रावण ने जगत म जानकी जी का हरण किया। हम जानते हैं कि जगत म जानकी जी सीता का हरण किया, लेकिन क्यों किया, किस लिए किया, कैसे किया और क्यों किया, यही नहीं जानते हैं। वो तो रावण, वो रावण हरे भैया, हैं? हमन कथन ना, हमन सब जानत हन, सब जानत हन, सब जानत हन। जानत हन, लेकिन कोई नहीं जानत हन, कोई नहीं जानत हन। बोल सियावर रामचंद्र की जय। अरे रावण ला तो वही दिन पता चल गे रिहिस, कते दिन? खरदोषम मोषम बलवंता, तीन कहूँ मार सकही ना बिनु भगवंता। जेन दिन खरदोषा अउ त्रिसरा ला मारिस ना दाई, वही दिन जान लिस, अरे ये साधारण मानव नहीं होय, ये साधारण ये जीव नहीं होय, ये ईश्वर हे, ये ब्रह्म हे, ये भगवान हे, ये परमात्मा हे। भोलेनाथ कर मांगे रिहिस वरदान। भोलेनाथ, मैं संसार में केवल एक ही प्रश्न रखता हूं। भोलेनाथ कहते, खतरनाक हस ददा, काय बात हे बता। ये बता, मोर मौत काकर हाथ से होही? हाँ, भोलेनाथ कहते, बड़ा उटपुटांग भक्त हस रे, दुनिया के आदमी मन हा, मैं काकर हाथ से मरथों कि कथे, ते हा, अउ दुनिया के आदमी मन हा, मैं अउ जी लेतेंव, अउ जी लेतेंव, 2-4 साल के सोचथे। रावण एके लफ्ज कहे, भोलेनाथ, अगर आप नहीं बताओगे तो याद रखना, हाँ, याद रखना, याद रखना। ते का कर लेबे रे? का कर लेबे? ये घेंच ला काट दूं, हैं? अइसे नहीं कर बेटा, अइसे नहीं कर रे, आदमी जीथे रे। तुम्हर घेंच ला काट के देखो दाई हो, जी जहू, जी जहू। फलाना चीज देबे धुन नइ दे भगवान। जेन देवी देवता ल मानथो याद करो, ओकर सामने जाके कबे हंसिया ल धर लू। कहीं नहीं मिलही, हंसिया ल धर लू, वइसे पूछ के देखू तो। हेवे दम? अरे वो रावण हरे भैया, वो रावण हरे। भोलेनाथ, अगर याद रखो, आप मेरे को नहीं बता रहे हो, ये मेरा गर्दन आपके चरणों में समर्पित। निकाले चंद्रहास खड़ग ला, ले भोलेनाथ। बोकरा पूछथे दाई, वइसने अपन घेंच ल ना काट दे। भोलेनाथ कथे, बड़ा उटपुटांग रे, फेर रिटर्न कर दे वापस। अउ कहीं पूछ, कथे, नहीं भोलेनाथ, मोला ही चाहिए, मैं काकर हाथ से मरहूं। देखत हव, एक बार किहिस नहीं मानिस, फेर काटिस, फेर चढ़ा दिस, दूसरा काटिस, तीसरा काटिस, चौथा काटिस, पांचवा, छठवां, सातवां, आठवां, नौवां, अउ 10 बार काटे हे। के बार? के बार दाई हो? रावण के के ठन मुड़ी हे, सब ला रिटर्न कर दिस। बोल शंकर भगवान की। अंतोगत्वा भोलेनाथ किहिस कि जा, राजा दशरथ के जे पुत्र होही ना, ओकरे हाथ से तोर मौत होही किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। एला पूछिस काबर? काबर वो तो ओकर पहिली ब्रह्मा जी से वरदान मांगे रहिसे का? ब्रह्मा जी जब एक बार प्रकट करिस ना दाई, त केहे रहिसे, मैं अमर होना चाहत हंव। अमर इम्पॉसिबल हे बेटा, याद रख, अमर इम्पॉसिबल हे। एकर जगह अउ ते कहीं मांग ले, अउ ते कहीं मांग ले, अउ ते कहीं मांग ले। रावण का कहे रहिस, हम काहू के कहम न मरब, नर बानर दोई जात। मैं ह ना बेंदरा आदमी छोड़े, बाकी काकरो हाथ से मत मरंव। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ का वरदान मांगिस? कथे अउ वरदान मांगिस का? दशरथ पुत्र वीर न कोई, जग महु जनम पुत्र न होई। दशरथ के वीर से, दशरथ के तेज से कोई पुत्र न होई कोई। बोल सियावर रामचंद्र की। त तिहीच होशियार नइ अस संसार में, तिहीच चतुर नइ अस। ए राम कोन हे? भगवान हे। ओ ईश्वर हे। हैं? कइसे ईश्वर के चालाकी देखव। राजा दशरथ के तेज से जनम नइ लिस, राजा दशरथ के वीर से पैदा नइ होइस, त भगवान कहाँ से पैदा होइस? कौशल्या के गर्भ से। का चीज से? पुत्रेष्टि यज्ञ जेन दिन करइस न दाई, उही पुत्रेष्टि यज्ञ से जे खीर निकलिस, उही खीर ला माता कौशल्या खाइस हे, उही दिन से माता कौशल्या के गर्भ जो हरिया गे, गर्भ जो हरिया गे। तेकर सेती कथे ना, चले नहीं चातुरी। भगवान के सामने काकरो होशियारीगिरी नइ चल सके दाई। आज हमन होशियार हन कथन ना, त होशियार ले बड़े का हे? का हे वो? दीदी बर ताली बजा दव गा। होशियार से बड़े डेढ़ होशियार। एक ठन बात मोर सुरता आगे। एक झन कमइया लगात रहे नौकर। तुंहर गांव कतका मिलत होही वो? लगभग 250 रुपया। नौकर लगइया मालिक सोचथे, एकर ले कम वाला मिल जाय का जी, देवरी चल दिस। देवरी में पूछे, भइया नौकर लगबे जी, कतका देबे? ते बता ना जी। 100 रुपया कथे। वो कथे, मोर पास जादा दिमाग हे, एक कन अउ आगे जाहूं, कम रेट हो जाही किहिस। खपरी चल दिस। भइया नौकर लगबे का जी, कतका देबे भइया? 50 रुपया। सोचथे, अतका दूर आहूं, एकर ले अउ आगे चल दूं त कम वाला मिल जाही का? कुरुद चल दिस। कथे, नौकर लगबे भइया कमइया? कथे, कतका देबे? 20 रुपया। अब एकर ले कम नइ लेस जी? नहीं, तोला लगाना हे 20 रुपया म लगा किहिस। बोल सियावर रामचंद्र की। अब नौकर लगा रहिस 20 रुपया। मालिक सोचथे, अरे हो न हो, मोर जइसे चालाक होशियार कोई नइ किहिस। नौकर लगा लिस दाई 20 रुपया में। अइस पहिली दिन। कथे, राजू। काय मालिक? जा त मटासी डहन जा रे, मेड़ पार ला बांध देबे। हव मालिक किहिस। गिस मटासी डहन, बने मेड़ पार ला बांध के आइस। राजू, मेड़ पार ला बांध दे रे। हाँ मालिक। कइसने बांधेस रे? बने मोट डांट बांधे हंव ना मालिक। मालिक दिमाग लगाथे, 20 रुपया में लगा हंव, कहूं 10 रुपया मोर बांच जाय। अरे, मैं तोला पतला बांधे ल कहे रहेंव रे, काबर मोटा बांधेस रे? ए ले धर 10 रुपया, 10 रुपया तोर कटिन होगे। काबर? गलती करेस रे बाबू किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। का करे बिचारा, 10 रुपया ल धर के आइस। दूसरइया दिन फेर गिस। दूसरइया दिन गिस त कथे, राजू। कथे, काय मालिक? बइला ल पेरा भूसा देस रे? हाँ मालिक। अउ कोटना म पानी डालेस रे? या भुला गे मालिक। ए ले धर 10 रुपया। 10 रुपया मालिक। गलती करेस ना, कोटना म पानी डालेस? हाँ मालिक किहिस। 10 रुपया ल धर के आगे। तीसरइया दिन आइस। कथे, राजू। काय मालिक? ए जा त 50,000 हे रे, कुरुद के बैंक में जमा करके आ जाबे। राजू कथे, मैं त पढ़े लिखे नइ हों गा, अंगूठा छाप हरों। अरे कुछ नहीं होगा, मेरे पास मोबाइल है, यहाँ से सीधा फोन लगाऊंगा, कुरुद के ब्रांच मैनेजर जो बैंक में बैठा है ना, वो पैसा जमा कर लेगा। तोला धर बस के जाना है। हव किहिस, 50,000 ला धरिस, गिस कुरुद, त वो बैंक नइ गिस, पहिली अपन घर गिस, अपन माई लोग ल कथे, चलती क्या वो किहिस। कहाँ? कथे, शॉपिंग में। अब शॉपिंग के नाम ल सब समझदार हे, भले वो पढ़े लिखे मत रहय माई लोगिन हा, कतको अड़ही रहय, शॉपिंग के बात ल समझ जथे। गाड़ी नी निकाले, अगवा के डेरौठी म खड़ा होगे। चल ना जाबो त कहेस का या? हैं, लल्ली के पापा? पापा, लल्ली के, चल ना। काकरो बात होय, माई लोगिन खुश। गिस बिचारा कुरुस भर ला घूमिस। याद रखव, राजू जतका पइसा लागत रहिस हे, 40,000। के हजार? 40,000। अपन करजा ल छूट दिस। काय करिस? करजा ल छूट दिस। धरे 50,000, तेमे 10,000 बाँचिस। अपन माईलोगिन ल कथे, कइसे बइठेच रहिबे त कहीं तोला सौंख हेवे वो? कथे, ते पूछते नइ हस, जेती जात हस तेती अपन उधारी वाला ल देवत हस, पइसा ल बगरात हस। कथे, नहीं, का लेबे त बता ना वो। त माईलोगिन मन के काय लालच? बड़े वाला लालच, खतरनाक। का होथे जानथव? वो दीदी का हाथ लाके, बोल सियावर रामचंद्र की। सोना चांदी डहन जादा ध्यान देथे। लल्ली के पापा, एक ठन लाकेट ले देते वो, अतका बड़ कुरुद आहन। कतका हे भइया? 8,000। के हजार? 8,000। वो लाकेट ल ले डारिस। अउ कहीं सौंख हे? काबर 2,000 बाँचे रहय। त माईलोगिन मन के दूसरइया लालच काय वो? ईमानदारी के साथ बताव। ले मत बताव भइया, गलती हो जाही। का लालच? बाँची? लुगरा का हाथ ताली बजा। बर बिहाव नइ होय हे, अउ लुगरा कथे, मैं तो ओ कथूं गा इसने बात। है ना? कथे, लल्ली के पापा, ए साल के तीजा के लुगरा अच्छा नइ लागिस, एक ठन लुगरा ले देना हो कि। 2,000 के झमाझम लुगरा ले डारिस। पइसा सिरा गे, घर आ गे। घर आए के बाद सुरता आइस ओला राजू ला, या मालिक घर नइ गे हों, काबर भइसा मुंधियार हो गे हे, पैरा भूसा पारी लगे कि। गिस राजू उद्दो बादो हड़बड़ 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 हड़बड़। ओ घर नइ पहुंचे, गोड़ ला डेरौठी नइ रखे। ओ मालिक जोर से चिल्लाथे, "अरे राजू!" "काय मालिक?" "अरे ब्रांच मैनेजर तीर में फोन लगा रहे हों, पइसा जमा नइ होय हे, कहाँ गे रहे तें हा?" "वा गे बर गे रहे हों मालिक, लेकिन।" "काय लेकिन रे? पइसा ल काय करे?" "मोर 40,000 करजा रिहिस मालिक, तेला छोड़ दे हों।" "हैं? 40,000 करजा रिहिस, तेला छोड़ डारे हों। अउ 8,000 के लाकेट ले दे हों, अउ 2,000 के बाई बर साड़ी ले दे हों।" ओकर मालिक कथे, "कस रे, एकरे बर तोला 50-50 हजार रुपया दे रहे हों रे। हैं? 40,000 करजा छूट दे, बाई बर लाकेट ले दे, बाई बर लुगरा ले दे, तो एकरे बर दे रहे हों।" दोनों हाथ ल जोड़ लिस बिचारा राजू। कथे, "मालिक, ए मालिक, गलती होगे मालिक, गलती होगे मालिक। एक काम कर ना मालिक, रोज के एक गलती के 10 रुपया काटथस, 20 रुपया म लगा हस, आजो 10 रुपया काट दे न मालिक, आजो 10 रुपया काट दे मालिक, आजो 10 रुपया काट दे मालिक, आजो 10 रुपया काट दे।" जीवन में याद रखव, इही बात हरे। ये रावण अपन आप ला होशियार समझिस कि दशरथ के कोई तेज से अंश से कोई पुत्र नहीं होना चाहिए, लेकिन भगवान कहाँ से अवतरण होइस? खीर ल खा के। आज हनुमान जी महाराज समझाथे, हैं? कथे, "जाकर बल लवलेस ते, तेजहु चराचर झारी।" कथे, जेकर तेज, जेकर प्रताप सारा जगत में विद्यमान हे, एक कन ओकर बल ल तें पा करके अतका अहंकार करत हस। आज भी मान ले, आज भी मान ले, आज भी समझ जा, अभी भी बेरा हे। अइसन प्रकार से हनुमान जी महाराज समझा के प्रयास करत हे, लेकिन रावण मानत हे, नहीं मानत हे। एक प्यारा सा भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। कि तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, कि तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में कभी लोग उदास नहीं होते। तकदीर तो उनके भी होते हैं जिनके दो हाथ नहीं होते, जिनके दो हाथ नहीं होते, जिनके दो हाथ नहीं होते। बोल सियावर रामचंद्र की जय। नंदिया किनारे मोर गाँव रे, हवय पहाड़ी रूख राई, मेला लगे हरि के दुआर जी, करबो सतसंग राघोराई। हो मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मनाऊंगी, दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। हो मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी, वो राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी। मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, वो मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। वो मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। वो मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज समझाथे, दाई, मोह करना अच्छा बात नहीं होय, इही दुनिया में सबसे बड़े दुख के कारण आय। अउ मोह हमन करथन। ये घर मोरे, द्वार मोरे, खेत मोरे, खार मोरे, हाट मोरे, बाजार मोरे, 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 चटक। मरे के बाद तोर काय आय? हरे दाई हो, हरे काकरो? इहाँ भगवान असन ला जे इहाँ लानिस कोन धरा धाम में, संसार में कोन? राजा दशरथ। इही पूर्व जन्म में मनु के रूप में रहिस ना, हैं? राजा दशरथ ह बेटा के रूप में कोन ला पाइस? राम ला। कोन ला? राम ला। राम मोरे, राम मोरे, राम मोरे, राम मोरे, मोरे, मोरे। याद रखव, जेन समय भगवान राम ला राजा दशरथ ह राजगद्दी देने वाला रहिस हे, का किहिस कैकई ह? राम ला 14 साल के लिए वन भेज। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। राम को आप राजा नहीं, 14 साल के लिए वन भेजो, वन भेजो, वन भेजो। कैकई, भगवान कसम मैं मर जाहूं, राम हे तब मैं जियत हूँ। जइसे जल में ना मछली रथे ना, वइसने बरोबर मैं हावों, अउ जल से ते अलग कर देस, राम से ते अलग कर देस, त मैं मर जाहूँ, मर जाहूँ, मर जाहूँ, मर जाहूँ, मर जाहूँ। I am very, very sorry, आप मर जाइए किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। त राम ह मोरे मोरे कहिके मरिस के नहीं मरिस? हनुमान जी महाराज कथे कि जीवन में याद रख, लवलेश मात्र तेहा बल ल पाहस काकर, मोर स्वामी के, मोर राम के, तेमे ते अतका घमंड करत हस। त्याग हो तब अभिमान, वो अभिमान ला त्याग दे। अभी भी समय हे, अभी भी बेरा हे, याद रख, ते त्याग दे। त का रावण नहीं जानत रहिस होही? याद रखो संत जन, रावण जानते भी अनजान। काबर? अरे उत्तम कुल पुलस्त कर नाती, उत्तम कुल में जन्म लेने वाला, जे पुलस्त के नाती ए, जे विसर्वा के बेटा ए, हैं? अरे कहे जाथे, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के अगर ज्ञाता है तो रावण, वो रावण, वो रावण, वो रावण, वो रावण। संसार में ओ समय अगर ज्ञानी रहिस, महापंडित रहिस, तो रावण, जेकर साक्षात्कार उदाहरण हे भगवान बुध भावन भोलेनाथ। बोल शंकर भगवान की। त रावण ह नहीं जानत रहिस होही गा, सीता कोन ए, काय तेला? रावण सब चीज जानत रहिस संत जन, लेकिन याद रखव, जेला हमन नहीं जानत रहेन, इही गलती हे। रावण अपन जीवन में एक प्रतिज्ञा करे रहिस हे। का प्रतिज्ञा? कि भगवान, मोर अगर मौत हो, मोर अगर मरना हो, तो केवल ईश्वर के हाथ से, केवल भगवान के हाथ से, केवल ब्रह्म के हाथ से, ब्रह्म के हाथ से। बोल सियावर रामचंद्र की जय। तेकर सेती गा, 14 झन आदमी 17 बेर समझाइस, लेकिन नी मानिस, नी मानिस, त वो काबर मानही? मैं कथों काबर मानही वो हा, हैं? अरे हमन मरत हन, मान लो, मरना सब ला तय हे, सब ला मरना हे एक न दिन। कोई अमर खाक नहीं आहे। यह कई हजारों वर्ष तक जेन तपस्या करिस, जेन संसार के बड़े-बड़े राक्षस, हाँ, बड़े-बड़े देवता, ते मन तो ये धरती में तेला तो मरना पड़िस। हैं? ए झन भाई पूछेंव मैं, कहाँ जाथस भैया? हाँ, रायपुर जाथों गा। काबर जाथस गा? कमाए बर। काबर कमाथस गा? खाए बर। खावत काबर हस गा? जिए बर। अरे जियत काबर हस गा? मरे बर किहिस। बोल सियावर रामचंद्र की। माने मरना तय हे, तोला मरना हे, मोला मरना हे, सबला मरना हे, कोई जीना नहीं हे, एक न एक दिन मरना हे। लेकिन ये रावण अपन जीवन में दृढ़ प्रतिज्ञा करथे, अगर मोर मौत हो तो केवल राम के हाथ से। मैं इसने आदमी मन पेरा डोरी धर के झूलथे मियान में, तइसने नी मरंव। कोनो झगरा लड़ई हो जाथे, कोनो एंडोसल्फान ल पी के वो मटासी खेत में उलन जा रथे, उसने नी मरंव। कोनो झगरा लड़ई हो करके केरोसिन ला डाल के छीत के भंग ले माचिस मार के मर जाथे, उसने नी मारंव मैं। उसने नी मारंव। कोनो 180 की स्पीड में जाके, ट्रेन में जाके झपा जाथे, उसने नी मारंव। मैं मारंव तो केवल राम के हाथ से। एक प्रतिज्ञा, एक विश्वास। वो जानत हे, हनुमान ते मोला समझाथस रे, हैं? मोला समझाथस? याद रख, मोला समझा के प्रयास मत कर। मैं तो उही दिन जान डरे हंव, खरदूषण त्रिशूल मारिस ते दिन। वो भगवान, वो ईश्वर हे। अगर मान ले मैं ओकर हाथ से मरहूं, त मैं परम धाम पाहूं। वो परम धाम जेमे भगवान कृष्ण अर्जुन ला उपदेश बताइस, पार्थ, वो परम धाम का हे, ओकर बारे में मोला बता देतेस का? भगवान कृष्ण गीता में उपदेश देते हुए अर्जुन ला किहिस, अर्जुन जानना चाहथस? हाँ प्रभु। कथे कि न तद्भासतो न सूर्यो न शशांको न पावका, यद् गत्वा न निवर्तन्ते तत् धाम परम मम। न जहां सूर्य के प्रकाश जा सके, न जहां चंद्रमा के शीतलता रहय, न जहां जन्म मरण के बंधन नहीं रहय, वही मेरा परम धाम है, वही मेरा परम धाम है, वही मेरा परम धाम है, वही मेरा परम धाम है। रावण वो परम पद ला प्राप्ति करे बर जगत म जानकी जी ला लाय हे। मैं जानत हूँ, हाँ, मैं जानत हूँ, अगर ईश्वर ला प्राप्त करना हे, तो वो हरे भक्ति, दूसरा हरे वैराग्य। रावण सोचे, भगवान, मोर जीवन में अतका कूट कूट के अहंकार भर दे हस, हाँ? अतका अभिमान हो गए, मोर बल संग तो कोई लड़ नहीं सकत हे, मोर छल संग तो कोई आगू नहीं आ सकत हे। चार चीज में आदमी घमंड हो जाथे दाई, ज्यादा बल के होना, ज्यादा बल के होना, ज्यादा धन के होना अउ ज्यादा ज्ञान के होना अउ सुंदर नारी के होना, ये चार चीज जेकर तीर होगे ना, त जीवन में अहंकार आपे आप आ जाथे। वो ज्ञान प्राप्ति नहीं हो सकय। काबर? हम मानव जीवन में ना, एक तो भक्ति करथन तब ज्ञान ला प्राप्त करथन, दूसरा वैराग्य माध्यम से। त रावण वो बार बार ओकर हृदय स्थल कूट कूट के रोवय, ओकर अंतरात्मा आंसू निकले, वो धर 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 सोचे, भगवान मोला अतेक अकन ते काबर दे दे। सोन के लंका कहत लागे दाई, ए सिरवे गांव मान लो कहूं, एक ठन बिल्डिंग ल ते सोना सोन के बना के देख, बना डारबे। 10 ठन कहूं पुतरी अउ 25 ठन कहूं माला हो जाही ना, ते सिरवे गांव मोर से बढ़ के कोई धनवान नहीं हे, अहंकार छा जाही। बताओ, ओकर तीर सोना के लंका हे, त ओकर जीवन में अहंकार नहीं होही? 10 झन ते औलाद पैदा कर देस दाई, सिर जइसे नवारत हस त सीना तान के चलबे। बाप ह सीना तान के चलही। मेरे 10-10 औलाद है, बता ओकर तीर कितना? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। कमा कने? हैं? बल ल कबे त त्रिलोक विजेता लंकाधिपति रावण। ज्ञान, वो ज्ञान बर तो भगवान भूत भावन भोलेनाथ जेन समय इही लंका, जे लंका में रावण रथे, उही ला ना दान के रूप में मांगे रहिस दाई हो। वो दान कइसे प्राप्त करिस? रावण ला खुद उहां बुला रहिस। का चीज बर? ए संसार में कोन सबसे बड़े ज्ञानी हे, पंडित हे? रावण रोवय बार बार, भगवान, ये सब अहंकार उपजत हे, महूं प्राप्त करना चाहत हूं भगवान, महूं तोला पाना चाहत हूं, लेकिन मोर जीवन में तो अहंकार हो गए, अभिमान हो गए, मैं का करूं, कइसे करूं? त कथे भगवान ला अउ पास कई ठन रास्ता हे। का? भाव, कुभाव, अलख आलसहूं। भाव के माध्यम से भगवान भोलेनाथ राम ला प्राप्त करिस। कुभाव के माध्यम से वाल्मीकि जी महाराज प्राप्त करिस। अब ये प्राप्त करना चाहथे, जेला अनस भक्ति कथे। बोल सियावर रामचंद्र की जय। कथे, "हनुमान, ते मोला समझात हस रे, मैं जानत हों, मोर जीवन में ना ज्ञान नइ हे, भक्ति नइ हे, वैराग्य नइ हे, लेकिन मैं हा वो लड़ाई करके प्राप्त करहूं।" ए दृढ़ प्रतिज्ञा। हमन कथन, रावण अच्छा नइ रिहिस गा। अउ जीवन में याद रखना संतजन, मिसगाइड करने वाला हजारों हैं। अच्छा काम, अच्छा एक टारगेट, अच्छा लक्ष्य बनाए रहिबे ना, ओमे कई ठन विपदा आथे। जिहां जिहां राम रमान, तिहां तिहां कुकुर कटाए। लेकिन ते एक प्रतिज्ञा में ते आरूढ़ रह, जइसे रावण रहिस। क्या प्रतिज्ञा करिस हे? मैं मरूंगा तो केवल ईश्वर के हाथ से। एक ठा बात सुरता आथे दाई, हमर गांव के बात हे, 2 दिन के रामायण होत रहय। महाराज कथे, "देखव जी, सुंदर रामायण आयोजन होहे, कहीं अपन अपन कहीं अवगुण होही, तेला त्याग देतेव आखिरी के दिन।" गांव वाला मन कथे, "सुंदर बात बताथे जी महाराज हा।" गांव के मन सब बात ला मान लिस, हव किहिस। आगू म खड़े ते अइस, "महाराज, हाँ, आज के बाद मैं गुड़ाखू घसना बंद कर देंव।" स्वाहा किहिस। का करिस? ओ गुड़ाखू घसत रहिस, तेला चढ़ा दिस। एक झन माईलोगिन अइस, कथे, "महाराज, आज के बाद मैं चरोटा भाजी नइ खांव।" स्वाहा। अब लेडीज फर्स्ट हे गा। फेर एक झन माईलोगिन अइस, "भगवान, आज के बाद मैं मुनगा साग ला नइ खांव।" तुमन खात हो, स्वाहा कहावो दाई हो। "आज के बाद मैं मुनगा साग ला नइ खांव।" स्वाहा। पुरुष मन के नंबर लगिस। एक झन अइस बिचारा, "भगवान, आज के बाद मैं शराब पीना बंद कर देंव।" स्वाहा। एक झन अइसे आदमी बीच में बइठे रहय गा, पसीना थर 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 बोहात हे। "कइसे करथस भइया?" नाम रहय चिंताराम। "कइसे करथस भइया?" "का बात बतावंव जी, मोला अच्छा फंसा दे महाराज ह।" "कइसे होगे जी?" "अरे मैं ह मोर माईलोगिन के पूछे बिना कहीं काम नइ करंव यार।" "त?" "अरे आज मोर माईलोगिन नइ आहे जी।" "त का होइस जी? जा ना, तोर में जे अवगुण हे ते त्याग देबे जी, सब तो अपन हिसाब से चलत हे।" ओइस बिचारा हपटा कचारी, अइसे ही सांकला ल धरिस महाराज तीर, अउ महाराज तीर धरे के बाद ओ सीधा हवन में चढ़ा दिस, कथे, "महाराज, ले आज के बाद मैं मांस मछरी नइ खांव।" स्वाहा। चढ़ा तो दिस गा। सुबह कन क्या रहिस, सांझ होइस, घर दहन गिस, अपन माईलोगिन ल जाते साथ कथे, "ए वो," ओकर माईलोगिन के नाम बड़ा उटपुटांग, का पूछो ना वो, निराशा। "ए निराशा," किहिस, "काय?" "आज मैं बड़े जान काम करके आ गे हंव पगली।" "काय बड़े जान काम करके आहस? मोर ला पूछे बिना, हाँ, नानचिक कहीं काम ला नइ करस, ते बड़े जान काम करके आ गे हंव कथस।" "वाह, बड़े जान काम करके आ हंव। ले न बता ना, ले न बता ना, का काम करके आहस?" "वाह, महाराज किहिस अपन अपन कहीं अवगुण होही तेला त्याग दो किहिस, त ते का करेस?" "मैं हा, महूं गेंव, धरेंव सांकला ला, भगवान, आज के बाद मैं मांस मछरी नइ खांव।" वाह! निराशा कथे, "आजेच ओ नरवा डहन गे रहेंव वो, नरवा डहन गे रहेंव नहाय बर, देखेंव बने टेंगना को लुदवा डेंगचुन मन तउरत रहिसे। लालच आइस तहन मैं अपन लुगरच में धर लेंव, कहीं त नइ धरे रहेंव। उही म झोलेंव, बने एक पाव आगे, अउ एक पाव आगिस तेला बने मटहा मही म रांधे हंव कि।" मही के नाम सुनिस, टप ले लार चुचवा गे। तुंहर मन के नइ कहत हंव, मुंह म पानी आ जाथे। ओ चिंताराम के लार टपक गे गा टप ले। कथे, "ले न हेर न त खाय बर वो," किहिस। खाय बर हेर किहिस गा। अब घर वाला त मांस मछरी ल चढ़ा दे, दई आज के बाद नइ खांव कहिके। गिस रंधनी खोली में अउ सीधा सिलपट्टा धंसाइस। सिलपट्टा जानथो नहीं दाई हो? एक सिल होता है, एक लोढ़ा होता है, और मिर्चा को ऐसे बीच में रौंदते हैं उसको। हाँ, तुम मुझे खून दो, मैं तुझे रौंद दूंगा। अइसे बरोबर ना पीसिस गा। अब बने एक कटोरी जमा के बुरका वाला चटनी ल मड़ा दिस। देखिस भात ला, भठेला कुदौल, एक थारी सरकारी चावल तेंदू सीथा वाला, एती एक कटोरी भुरका वाला। कथे, "नी खाहूं त ओकिया डारहूं, लांघन सुतना पड़ही, अउ खाहूं त ओकिया डारहूं रे।" दिमाग लगइस। कथे, "ये निराशा।" कथे, "काय स्वामी?" "अउ कहीं साग नी रांधेस वो?" "वो काय स्वामी, जेन दिन इसने मांस मछरी होथे ना, अउ जेन दिन अम्मटहा रांधबे ना, ते दिन कहीं साग नी मिठाय कि कहीं साग नी रांधे हों।" फेर सोच में पड़े, फेर देखे, खाहूं तो खिया डारहूं, नी खाहूं फेर लांघन सुते ल पड़ जाही। चिंताराम दिमाग लगाइस। "हे निराशा।" कथे, "काय हो?" "अरे मैं हा प्रतिज्ञा ले हों, मांस मछरी नी खांव कहिके। झोर के नाम नी ले हों वो। झोर ला लान नहीं, प्लीज, झोर ला लान ना।" गिस गा बिचारी, रंधनी खोली म जाय के बाद झोर ला लानत रिसे। टप ले बटन दबाय बर लाइन गोल होगे। लाइन का गोल होइस डोकरी दाई? अंधरौटी जान के मैं लुदवा बांबी डेंगचू कूद दिस। दे बर लानिस, चिंताराम कर मड़ात रहिस, तइसने टप ले लाइन आगे। "ये बाबा।" देखिस त नहीं का? तीन ठन अंगरी ल अइसे स्टेपनी लगा। ईमान ले कटोरी हे। ये झोर के संग तीन ठन कूदे हे, तेकर बर स्टेपनी अइसे लगा दिस स्टेपनी। चिंताराम कथे, "ये का करथस?" "नहीं स्वामी, गे रहेंव, झोर ल मंगास त फट ले लाइन गोल होगे, ए पल्लोखिया मन हिम खुसर गे हे," कथे। "हैं? ते का करथस?" "धुरी जमा दे हूँ, स्टेपनी लगा दे हूँ।" "त ये कटोरी में झोर संग में ये फर ह मत खसल जाय कि स्टेपनी लगा हूँ।" दिमाग खराब होगे चिंताराम के। "अरे चंडालिन, एकरे सेती तोर दाई ददा हा निराशा नाम धरे, तोर कभू जिंदगी पूरा नहीं होइस आशा। अरे पल्लोखनिन, मैं प्रतिज्ञा ले हूँ, आज के बाद मांस मछरी नहीं खांव कहिके। मैं हा प्रतिज्ञा ले हूँ, आज के बाद मांस मछरी नहीं खांव कहिके। अउ ते जानबूझ के देतेस त तोला पाप लगतिस। अब वो मन के खसलहूँ कहाथे, तेला खसलन दे ना। मन के खसला तेला खसलन दे ना।" धुरी ल हटा दिस, एदे धुर्रा म नी सना के भात में सना गे। चिंताराम ह दार भात बरोबर वाँ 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 करके खा डारिस। बोल सियावर रामचंद्र की। चिंताराम के प्रतिज्ञा विकर टूट गे। माने याद रखो, ये चिंताराम अउ निराशा बरोबर हमर तोर जीवन के प्रतिज्ञा एक कन में टूट जथे, लेकिन आज रावण एक टारगेट, एक लक्ष्य बना हे। दुनिया के लोगन मन मोला कहीं कुछ भी दाग लगा दे, मोला कोई गिला शिकवा नहीं, नो नेवर नथिंग, इम्पॉसिबल है। हनुमान जी महाराज दोनों हाथ जोड़ करके निवेदन करथे कि रावण अभी भी समय है, भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान, ओ कृपा के सागर हे, ओ दयालु हे, ते मान जा, मान जा, सीता माता ल वापस कर दे, कर दे। ये हनुमान जी महाराज निवेदन करत हे, अउ रावण अउ का करत हे? एक ठन ब्रेक, एक ठन भजन सुन लेथन दाई। बोल सियावर रामचंद्र की जय। कहाँ जाबे मथुरा काशी गंगा जमुना यमुना, प्रभु के चरण मा तैं आना, प्रभु के भजन ला रे गावत हे जमाना। एको घड़ी तहूँ संग गाना। तर जाही तोर चोला, गा ले संग ओला। तर जाही तोर चोला, हाँ गा ले संग ओला। एक घांव तो मोर संगी सुन ले ना बानी। तोर चरण के छाँव म रामा जिनगी हवय बिताना। मोर हाथ म तोर हाथ हे, फिर काबर घबराना। तोर चरण के छाँव म रामा जिनगी हवय बिताना। मोर हाथ म तोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक छोर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक छोर म जाना हे। जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना। कोन डहर मा लेगत संगी मोर मन ला भरमा के, रद्दा कहूँ मैं भटक ना जावं प्रभु भजन ला भुला के। हाँ, कोन डहर मा लेगत संगी मोर मन ला भरमा के, रद्दा कहूँ मैं भटक ना जावं प्रभु भजन ला भुला के। सुख हो चाहे दुख हो संगी हे, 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 हे। सुख हो चाहे दुख हो संगी, एके सुर मा गाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना। जिनगी के रद्दा म सुख दुख आही, संभल संभल के जाबो। जीना मरना हाथ म ओकरे, प्रभु के गुन ला गाबो। हो, जिनगी के रद्दा म सुख दुख आही, संभल संभल के जाबो। जीना मरना ओकरे हाथ म, प्रभु के गुन ला गाबो। सुख हो चाहे दुख हो संगी हो, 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 हो। सुख हो चाहे दुख हो संगी, एके सुर मा गाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठोर मा जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठोर मा जाना हे। जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर चरण के तीर, मोला जाना हे ना। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलो हर हर। तुमन नी खाहव का वो? महादेव, हर हर महादेव। आदरणीय सुंदरजन देखाव, आज जो ना बार बार समझाए प्रयास करथे हनुमान जी महाराज कि वास्तव में समझाथे काबर कि लड़ाई झगड़ा में अब्बड़ जन धन के हानि होथे। एकर सेती समझाथे। लेकिन रावण माने त, हैं? मंदोदरी भी समझाइस, मान जा, वो भगवान हे, वो ईश्वर हे, हैं? ओकर सामने ते लड़ाई हो जाबे, त मोर हाथ के चूड़ी, माथ के बिंदिया ला पोंछना पड़ जाही। लाने हस ओला कलेचुप वापस कर दे। मानिस? नहीं मानिस। प्रहस्त समझाइस, पुलस्त समझाइस, कुंभकर्ण समझाइस, विभीषण समझाइस, अंगद समझाइस, 14 झन आदमी आ आ करके, आ आ करके समझाइस। रावण कथे, तुम लोग मेरे को मत मिसगाइड करो रे, मेरे को मिसगाइड मत करो। हाँ। वो तो अपन एक, जइसे ए शराबी ला एक नशा हो जाथे ना पिए के, ते ओला कतको बरा, कतको समझा, तभो नहीं माने, नहीं माने, नहीं माने। लइका कहूँ कुसंगति में पड़ गे, कतको समझा, कतको समझा, नहीं माने। बने संगति कर कबे तभो नहीं ध्यान। अउ जे एक टारगेट बना लेथे ना, वइसने ही छरे हूबहू। जे सत्संग करत हे, ओला सत्संगी आदमी ना, ते फलाना रद्दा म जा कबे त नहीं माने ओह। रामायण सुनबे, मत जा जी, मत जा, तभो ले जाही। दरुहा आदमी कबे, ओकर संग मत जा जी, मत जा, त कब सांझ के मौसम बना ल जाही, त संगवारी देखत रही। जी हाँ संत जन, समझदारों के लिए इशारा काफी, मतवारों के लिए चेपटी। वइसने रावण ला होगे। तुमन कुछ भी समझो, कहीं भी समझो, मोला मरना हे, मरना हे, मरना हे, लेकिन मोर मौत केवल ईश्वर के हाथ से हो, अन्यथा नो, नेवर, किसी के हाथ से मैं नहीं मरूंगा, ये मुझे ज्ञान है। हमरेच भतीजा ह कुरुद के, एहर रोड बने ना, तीर के जाके एक्सीडेंट हो गे, जब आगे रहा। पउर साल के बात हे। फोन लगाइस, "चल ना जी, तोर भतीजा एक्सीडेंट हो गे, अलकरहा अजब टाइप के बिहा, रोड बनत रहिस तीच कर हरे।" मैं कहेंव, "चलो रे भाई हो, एक कन जाके देखबो जी।" हैं? जाके देखेंव, नवा सीडी डिलक्स, चक्का ओती परे रहा, हैंडल ओती फेंका गे रहा। मैं, टूरा कहाँ हे जी? ए, हमर भतीजा कहाँ हे जी? देखो ना जी, संगवारी हो, देखेंव गा, मोरे नजर पड़िस, तिरछा नजर, देखेंव खेत में पलटे रहा टूरा। माथा फूट गे रहा, हाथ ह फ्रैक्चर हो गे रहा, गोड़ ह मुरकुटा गे रहा। मैं कहेंव, "कइसे रे? हैं? बेटा?" ओ अगवा के देख के गिद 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 हंसत हे। "तहूँ आगेस कका, तहूँ आगेस कका।" कइसे बात करथस बेटा? ए 6 नंबर रोड हे रे, तोर पता हे? हैं? एमे बड़े बड़े मोटर गाड़ी चलत हे बेटा, हैं? यहाँ ते एक्सीडेंट हो गे हस, हैं? तोर नवा सीडी डिलक्स के, हैं? टायर ओती फेंका गे, चक्का ओती फेंका गे, हैंडल ओती परे हे बेटा, अउ ते आ खेत में परे हस रे। तोला देखत हूँ बेटा, हैं? तोर हाथ फ्रैक्चर हो गे, तोर गोड़ मुरकटा गे हे, तोर माथा फूट गे हे बेटा। तभो ले गेज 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 हंसथस रे, एको कन लाज शरम आथे रे, हैं? तभो ले टूरा गेज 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 हंसे गा। ते नी जानत हस कका, ते नी जानत हस कका। अरे का नी जानत हों रे? हैं? यहाँ 6 नंबर रोड में तोर एक्सीडेंट हो गे हे, हैं? या मोटर के दुर्दशा हो गे, हैं? टायर एती फेंका गे, हैंडल एती फेंका गे हे, ते या खेत में परे हस बेटा, हैं? तोर माथा फूट गे हे, तोला होश हवास हे, तोर हाथ फ्रैक्चर हो गे, तोर गोड़ मुरकटा गे हे। कका, जेला मैं जानत हों, तेला ते नी जानत हस कका। जेला मैं जानत हों, तेला ते नी जानत हस कका। अउ काला नी जानत हों रे? अउ काला नी जानत हों? मैं जानत हों कका, ये 6 नंबर रोड हे। मैं जानत हों कका, ये मोर एक्सीडेंट हो गे हे। मैं जानत हों, हाँ, मोर मोटरसाइकिल के टायर ओती फेंका गे, हैंडल ओती फेंका गे, मैं खेत में परे हों, मोर गोड़ मुरकुटा गे हे, हैं? मोर माथा फूट गे हे, मोर हाथ फ्रैक्चर हो गे हे, लेकिन ये साले चेपटी कनिहा म खोंचे हों, ते नी फूटे हे कका, ते नी फूटे कका, ते नी फूटे हे। आदरणीय संतजन याद करा, वइसने ढंग से ना, जेन आदमी ल जेन चीज के नशा हो जाथे ना, ओला वही दिखथे, अउ बाकी ये संसार के कोई चीज नजर नहीं आए। रावण आज कथे, "अरे तुमन मोला मत समझा, मोला मत समझा, मोला मरना हे तो ईश्वर के हाथ से, भगवान के हाथ से, तुमन मोला मत समझा, मत समझा, मत समझा।" त इसने आदमी कोन हे? ये कौन से क्वालिटी के हे? जे भगवान ला प्राप्त करे बर अपन दामन में दाग लगा दिस। याद करव, हैं? ये कपड़ा के कोई भी दाग आसानी से निकल जाही। अरे आया नया उजाला, चार बूंद वाला, चार बूंद वाला, चार बूंद वाला, चार बूंद वाला, चार बूंद वाला। लेकिन जे शरीर में एक बार दाग लग गे, जे चरित्र में एक बार दाग लग गे, वो मिटने वाला नहीं है। त रावण काबर इसने दाग लगाथे? रावण परम पद ला पाए बर चाहथे। हाँ, ते कौन से क्वालिटी के कथे? गीता में भी बताइस, कुछ ज्ञानी जन मन बताथे कि जरा मरण क्षय मामाश्रित्य तरंति हे, ते दुर्व्ययमध्यात्मम कर्म चाखिलम। जेकर में बंधन से निजात होना चाहथे ना, जे जन्म मरण के बंधन से निजात होना चाहथे ना, वही क्वालिटी के हरे ये रावण ह किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। हमन सोचथन, गलती करिस गा, गलती करिस गा, गलती करिस गा, हैं? सोच के देखव ना संत जन। हम मानत हन कि जगत म जानकी जी ल हरण करिस, लेकिन पता हे, जिन दिन वो हरण करे ल गिस ना, ते दिन प्रणाम करिस कि माँ, मैं जानत हूँ। जनक सुता जगत जननी जानकी। जनक घर जे भूमिजा, जेन बेटी जे जनम लेके आए, वो कोई साधारण स्त्री नहीं होय, कोई साधारण महिला नहीं होय। जेला मैं हरण करने वाला हूँ, वो कोई साधारण माईलोगिन नहीं होय। कोन हरे? जगत के माता हरे। बोल सियावर रामचंद्र की जय। माँ, तोला प्रणाम हे, तोला प्रणाम हे माँ, तोला मोर साथ तोला लंका जाय ल पड़ही। प्रणाम करिस अउ प्रणाम करे के बाद लंका में रखिस, अउ लंका में भी रखिस, कहाँ रखे? अशोक वाटिका में, जहाँ कोई प्रकार के दुख तकलीफ मत होय। अउ रावण तो डायरेक्ट कहे, अरे याद रखो, ये जो लंका में लाया हूँ, अशोक वाटिका में जिसको रखा हूँ, वो जगत की माँ है। अगर इसके आदर सत्कार में कोई भी प्रकार से कोई कमी होही ना, काटी देहूं बेटा, बोकरा बरोबर पूज दूहूं कहा। तेरे हेत का डोकरी दाई? नी रे, हम कथे का ताली बजा दे डोकरी दाई बा। हाँ संत जन, याद रखो, वो रावण डायरेक्ट कहे, जे कहूँ एको कन कहूँ कूलर में पानी कम डला गे, कहीं भोजन वोजन में कहूँ नहीं दूहूँ ना, हैं? कहीं, कहीं, कहीं एको कन कहूँ शिकायत आई, ये चंद्रहास हे खड़क ही पूजी दूहूँ कहा। अउ सत्य बात कहा। काबर? वो माँ हे। अउ माँ ला कोन नहीं चाही भाई संसार के मन? पुत्र कुपुत्र हो सकता है, लेकिन माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती। हम मानत हन रावण गलत करे हे, हाँ, गलत करे हे। काबर पर के माईलोगिन ला चुरा लेना अच्छा बात नहीं होय, लेकिन यहू बात सत्य हे कि अर्थ, धर्म, काम और मोक्ष, मनुष्य ला चार चीज आवश्यकता हे, अर्थ, रुपया पैसा, धर्म, काम, मोक्ष। ये रावण जन्म मरण के बंधन से निजात होय बर, केवल मोक्ष के प्राप्ति करे बर ये रावण अतका षड्यंत्र रचिस। हमन कथन रावण, हाँ, अहंकारी रिसे, अभिमानी रिसे, वो रिसे, अहंकारी रिसे, ढमकारी रिसे, फलाना रिसे, ये रिसे, वो रिसे, हाँ? ऐसा करो, वैसा होता है, ये होता है, वो होता है, ऐसा करो, वैसा करो। तब भैया कुछ करबे तब होता है कि ऐसा होता है? जी हाँ, संत जन। अतकिच ल हमन का नहीं सोचन, हैं, कि वो रावण ह अपन जीवन कल्याण के लिए जगत माँ सीता जी के हरण करके ले गिस, लेकिन आज के परिवेश में देखव, कलयुग में कतको गांव खरू रावण किंजरत हे, कतको संगीता सरिता ल चोरा चोरा के पल्ला, हैं? तेकर हम कहीं नहीं करत हन, अउ जाके हर साल रावण भाठा म रावण मारत हन। संत जन याद रखव, राम एके राशि के, रावण एके राशि के, लेकिन कर्म में अलग-अलग। ये संसार के निर्माण करिस तो का कही? कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। जीवन में ते जइसने कर्म करबे, वइसने तोला फल के प्राप्ति होही, फल के प्राप्ति होही। ओला तोर ऊपर सौंप दिस कोन हा? संसार के सृजनहार ब्रह्मा जी। रावण कथे, मैं यहू जानत हूँ, हैं? जेकर लेश मात्र से सारा संसार में सुख के प्राप्ति होथे, हैं? जेकर लेश मात्र से बल पा करके संसार में प्रतापी बन जथे, अहू ल जानत हंव, लेकिन आज वो रावण जानत रहिस हे, मोर जीवन में कहीं भक्ति नहीं होथे, त मैं कइसे ढंग से वो राम ला प्राप्त करंव? मोर जीवन में वैराग्य नहीं हो सकत हे, त मैं कइसे प्राप्त करंव? भले मोला दुख मिलही, तकलीफ मिलही, मैं जानत हंव हनुमान, मोह करबे त दुख होथे, पीरा होथे, मैं जानत हंव। स्पष्ट लिखा हे, मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते नर उपजही बहु शूला। आज हमन ह इही माया म फंस जथन। हमन मोह करथन तो केवल ये दिखावा ला, ये दुनिया ला, ये घर मोरे, द्वार मोरे, खेत मोरे, खार मोरे, हाट मोरे, बाजार मोरे, ये नाती मोरे, नतिन मोरे, बाई मोरे, कोई तोर नहीं होय। याद रखना संत जन, आप जीवन में कमा लो जितने हीरे और मोती, आप कमा लो जीवन में जितने हीरे और मोती, पर याद रखना संतों, मरने के बाद भी ये कफन में कोई जेब नहीं होती, जेब नहीं होती, जेब नहीं होती, जेब नहीं होती, जेब नहीं होती। रावण कथे, हनुमान, मोला मत समझा, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, मोर साथ कोई नहीं जाने वाला नहीं है। ये सोन के लंका मोर साथ जाने वाला नहीं है। ये जितना मैं बल, ये ताकत, ऐश्वर्य प्राप्त करे हंव ना, यहू मोर साथ जाने वाला नहीं है। काबर? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। ये संसार में, ये दुनिया में निर्माण कहाँ से होय? पांच पवित्र तत्व से। लेकिन ये पांच पवित्र तत्व आपके मोरो हे, चांटी से लेकर हाथी तक के भी पांच पवित्र तत्व से बने हे। लेकिन ये अधम से अधम हे, तुच्छ से तुच्छ हे, बेकार से बेकार हे, ते शरीर के का रही, कोई नहीं रहय मोल। तेकर सेती ये अगर आत्मा ह ओ परमात्मा में विलीन हो जाही, त मोला मोक्ष के प्राप्ति हो जाही, त मोर जीवन सनाथ हो जाही, सनाथ हो जाही, सनाथ हो जाही, सनाथ हो जाही, सनाथ हो जाही। ये रावण के लक्ष्य हे। जीवन के पाठ हे संत जन, जीवन के पाठ हे। ये दुनिया हे लीला के रंगमंच, जिहां पाठ तोला करना हे। अरे नायक ला मार के, नायक बन के खलनायक ला मार के आगू बढ़ना हे। ये जे अंतर के जे खलनायक हे ना, का खलनायक हे? काम, क्रोध, मद, मोह, लोभ, विषय, वासना, अहंकार, मद, मत्सर, तृष्णा, इही दुख के जड़ हे। इही ल जे मिटा दिस ना, इही परम पद ल पाही, अउ दूसर पद ल नी पाय। ओ रावण हर चीज के ज्ञाता हे, त का वो नी जानत रहिस होही भगवान कोन हे तेला? कइसे दाई? भाई, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता, हैं? चार वेद के ज्ञाता, त का ए मन ल नी पढ़े रहिस होही? भगवान कोन हे? मान ले, ते जात हस, धोखा से कहूं आगी ले खुंद डरे, ओ माय गॉड, कइसे लइका हो जाथे नी, मुंह से आपे आप निकल जाथे। डोकरी दाई कहूं खुंद डारिस आगी ल त, ए भगवान, काकर नाम? ईश्वर के नाम ल लेथे। अउ कथे कि संसार ईश्वर में एके ठन हे, का? कि ब्रह्म एको द्वितीयो नास्ति। ऋग्वेद के प्रथम श्लोक में लिखा हे। ओ रावण जानत रहिस, ब्रह्म एको द्वितीयो नास्ति, माने सारा संसार में ईश्वर हे, भगवान हे, परमात्मा हे, गॉड हे, तो केवल राम। GOD God, तीन अक्षर हे दाई। GOD God. G माने जनरेटर, O माने ऑपरेटर, D माने डिस्ट्रॉय। माने रावण जानत हे कि संसार में जनरेटर, ऑपरेटर, डिस्ट्रॉय कोन हरे? उही गॉड हरे। जनरेटर माने पैदा करने वाला, ऑपरेटर माने चलाने वाला, डिस्ट्रॉय माने नष्ट करने वाला। अरे हनुमान बेंदरा, ते मोला समझात हस, मैं जानत हंव, जे सारा संसार ला पैदा करने वाला, संसार ला चलाने वाला, संसार ला हनन करने वाला वो हरे। मोर जीवन के उद्धार काकर हाथ से होही? राम के हाथ से। काबर? वो श्रापित कोन हरे? रावण हरे। अरे तीन जुग में श्राप मिले कोन ला? इही रावण ला। कथे जेन समय जय विजय नाम के रिहिस। बैकुंठ लोक जेला क्षीर सागर कथे। सनत सनंदन सनातन, सनातन धर्म। चार झन लइका रिहिस दाई हो। भगवान विष्णु सुते हे, दर्शन के अभिलाषा लेके गे रिहिस होही। जय विजय रोक दिस। भगवान सुते हे गा? नी जा सकस, परमिशन नी हे। चारों ऋषि मन श्राप दे दिस, अरे तुमन अतका अहंकारी हो गे रे, एक भक्त के अभिलाषा ला पूरा नी होन देथो, भगवान के दर्शन करे बर नी जान देथो, जाव तुमन ह तीन युग से श्राप हो जाव किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, वो श्राप ल पाइस, तही रावण अउ कुंभकर्ण हरे। एक ठन अउ जनम धरिस, हिरण्यकश्यप अउ हिरण्याक्ष, शिशुपाल अउ दंतवक्र। तीन युग में इही मन जनम धरिस। तेकर मरना काकर हाथ से? भगवान खुद इस संसार में आकर के अवतरण होथे। तेकर सेती कथों संतजन कि गम न करना जिंदगी में, वो तकदीर बदलती रहती है। कि गम न करना जिंदगी में, वो तकदीर बदलती रहती है। आईना तो वही है यारो, तस्वीर बदलती रहती है, तस्वीर बदलती रहती है, तस्वीर बदलती रहती है। बोल सियावर रामचंद्र की जय। प्रभु के दुआरी में अब आजा मेरे राम दुआरी में। तुम आके अब दिल को लगा मेरे राम कहानी में। कोई नहीं यहाँ अपना पराया, कोई नहीं यहाँ हो अपना पराया। राम को गा ले मेरे, तू दिल को लगा ले। जग ला रचइया रे, दुख ला हरइया रे, ये करम के लिखइया। सबला मनाए हे, दुनिया मनाए हे, कण कण म होही बसइया। चलो उठाओ, लगना चाहिए ना, राम के दरबार में बैठे हैं। ताली बजाहू भाई। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले हरि नाम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, ले ले हरि नाम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला, भज ले सिया राम ला, मोरे राजा राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, रघुराई राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। हाँ, जग ला रचइया रे, दुख ला हरइया रे, हे करम के लिखइया। सबला बनाए हे, दुनिया बनाए, कण कण म वही बसइया। जग ला रचइया रे, दुख ला हरइया रे, हे करम के लिखइया। सबला बनाए हे, दुनिया बनाए, कण कण म वही बसइया। मोर राजा राम ला, रघुराई राम ला, मोर राजा राम ला, रघुराई राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। गा ले गाना तारे नाना रे, भज ले सिया राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। जय हो। कहाँ भुलाए समय गंवाए, माया मोह में तैं राजा। माया डगरिया छोड़ दे भैया, रामे भजन मा आजा। हाँ, कहाँ भुलाए रे समय गंवाए, माया मोह में तैं राजा। माया डगरिया छोड़ दे भई, रामे भजन मा आजा। ले ले हरि नाम ला, भज ले राजा राम ला। ले ले हरि नाम ला, भज ले राजा राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम। गा ले गाना रे तारे नाना रे, भज ले सिया राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। मोर राजा राम ला, रघुराई राम ला। बोल सियावर रामचंद्र की जय। बोले राधे राधे, हर हर महादेव। आदरणीय संतजन, हनुमान जी महाराज अबड़ समझइस गा, मान जा गा, मान जा। लेकिन रावण कथे, मोला कतको दुख मिले, कतको तकलीफ मिले, चाहे मोला अहंकारी समझस, चाहे अभिमानी समझस, एक बार ये सब चीज ला त्याग दे रावण, त्याग दे। दोनों हाथ जोड़ करके निवेदन हे, वो भगवान हे, राम ला भज ले। हैं? राम ला भज ले। वो सिंधु हे, समुद्र बरोबर ओकर दरिया दिल हे। केवल वापस कर दे, तोर तमाम गलती ल बिसार दिही। अउ राम नाम ला भज देबे ना, तो तोला ये लंका के पूरा अचल साम्राज्य ला सौंप दिही, अचल। माने ता? रावण कहे, हनुमान, तैं नहीं जानत हस। ये शरीर के प्रति मोला लालच नहीं हे, लेकिन ये आत्मा एक बार परमात्मा से मिल गे ना, तो मैं सनाथ हो जाऊं। काबर पता हे? हैं? हमन जतका ये संसार में ये मोर ए, मोर ए, मोर ए, अहंकारी वश कहा, चाहे कुछ भी वश कहा, हनुमान जी महाराज, याद रखे, दुनिया के आदमी मन केवल स्वार्थ के सब प्रीति हे, सब स्वार्थ के प्रीति हे। लेकिन ये अगर जीव, ये अगर आत्मा, अगर ब्रह्म से लीन हो गे, तो याद कर, सब ला मरना हे, सब ला मरना हे, सब ला मरना हे। लेकिन ये मरे के बाद ये जीव वापस नहीं आए। हाँ, वापस नहीं आए, वापस नहीं आए। वापस नहीं आए। कुकुर आथे अउ रोटी के टुकड़ा दे दे दाई। प्रैक्टिकल करके देख लो, भगवान कसम मजाक बात नहीं हो, ये धर्म के मंच बैठे हो। एक ठन कुकुर आथे, ओला रोटी के टुकड़ा दे दे गुड़िया, यस, हाँ, तू, वो पूछी हलात आ जाही। चिरई चिरगुन हे, चिव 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 करत हे, वो दाना कन की छोड़ दे आंगन में, डेरौठी में, वो फुर्र के आ जाही। अउ वो दाना कन की ला कुछ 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 करके खा के भाग जाही। लेकिन रावण का सोचे, अरे मैं जानत हों, वो कुकुर ला बना ले रोटी के टुकड़ा, वो वापस आ जाही, फेर लालच में आ जाही, फेर चल दिही, फेर आ जाही। चिरई चिरगुन दाना कन की लालच में, वो अंगना में आ जाही, डेरौठी में आ जाही, हैं, उड़िया देबे त फेर उड़ा जाही, फेर दूसरे दिन छीतबे त फेर आ जाही। लेकिन याद रख हनुमान, अगर ये शरीर से मोर प्राण एक बार कहूँ चल दिस वापस, तो आने वाला पितर पाख में कतका ते बरा सुहारी अरसा रोटी रांध के ते छानी परवा म छीत ले, लौट के वापस नहीं आने वाला है, लौट के वापस नहीं आने वाला है, लौट के वापस नहीं आने वाला है, लौट के वापस नहीं आने वाला है। काबर? भले दुनिया के मन कतको कहय कि जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया। जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, अरे हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया, जलाती है दुनिया, जलाती है दुनिया। केवल मोरे मोरे कही का जिया तक, एकर सेती एकर मोला कोई महत्व नहीं है। त मैं कभू कभू सोचथों गा, ये मोर व्यक्तिगत सुझाव है, वो कौन से क्वालिटी के पाप करत रहिसे, कौन से क्वालिटी के अत्याचारी है, हैं? रावण ला सुनेन, कुंभकर्ण ला सुनेन, हैं? बाली ला सुनेन, कंस ला सुनेन, सुनेन ना दाई? ए सत्संग के माध्यम से कुछ तो कुछ सुनेन ना दाई, हैं? बाली अहंकारी था, अभिमानी था। भगवान आइस, दिन्नंग, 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 दिन्नंग। मारिस बाण। हृदय ल पड़िस, मरिस, कहाँ गिस? बैकुंठ। वो कौन सो क्वालिटी के अहंकारी रिहिस, कोन हा? हिरण्यकश्यप। कितना बड़ वरदान। दिन में मरव न रात में, अस्त्र से न शस्त्र से, हैं? बाहिर मरव न अंदर मरव। भगवान के कितना अपरंपार, हैं? बाहिर में नहीं मरस, भीतरी में नहीं मरस, डेरौठी में मर किहिस भगवान। अस्त्र से, शस्त्र से मोर नख में मार। हैं? दिन में, रात में बेर फुलती मार, लेकिन मर। तीछा जीबे। भगवान मारिस नरसिंह अवतार लेकर के नख के माध्यम से। कहाँ गिस ओकर जीव ह? परम पद। बाली मरिस, परम पद। अहंकारी था, अभिमानी था, दाई ददा ल कारागार में डाल दिस। कोन? वो कंस। भगवान आइस, एक मुष्टि का प्रहार करिस। कहाँ गिस ओकर जीव ह दाई? बैकुंठ। ये रावण अहंकारी रिहिस, अधर्मी रिहिस, अभिमानी रिहिस, हरण करके ले गे रिहिस, लेकिन भगवान मारिस। कहाँ गिस ओकर जीव ह? बैकुंठ। बोल सियावर रामचंद्र की। अब मोला ये समझ नहीं आइस त हमन कौन से क्वालिटी के पाप करत हन कि पुण्य करत हन? कोनो एंडोसल्फान पी खेत में उंडत हन, कोनो कहीं होगे, रासे बरक नहीं मान लिस पार्टी, अगर अलग अलग पार्टी होगे त ट्रेन में जाके झपा जात। कोनो कहीं मियाँ बीबी में नहीं बनिस त जाके केरोसिन ल छीत के मर जात हे। कोनो कहीं होगे त तरिया में जाके कूद देथे, कुआं में जाके कूद देथे, हैं? समुद्र में जाके छलांग लगा के मर जाथे। त इकर जीव मन कहाँ जाथे कथों डोकरी दाई? बोल सियावर रामचंद्र की। समझ नहीं आथे। त हमन कौन से पाठ करत हन? ये मन कौन सा पाठ करत हे? ये सब पाठ करे ना? हैं? राम दो अक्षर हे, ह्रस्व इकार में आ के मात्रा, म छिलक म, राम, लेकिन का छुपे हे? रा माने रास्ता, मा माने मर्यादा। रावण कथे, ये अपन जीवन पर्यंत मर्यादा म चलथे, मर्यादा म रह करके अपन काम करथे। भले मैं अहंकारी हूँ, भले मैं अभिमानी हूँ, चाहे कुछ भी समझे, लेकिन वो अपन मर्यादा नहीं छोड़े, वो अपन मर्यादा नहीं छोड़े। काबर ओकर पाठ उसने मिले हे, कोन ला? राम ला। हमन अपन अपन पाठ ला भुला जाथन। कइसे? अब उही तो बात पर बात बाढ़थे, हैं? कथे ना, बात पर बात बाढ़े, बताए लगथे बात ला, बताए बिना नहीं बने, बने, बने बात ला। रामायण पार्टी ला 2006 में चालू करे। ओकर पहिली नाचा चलात रहे। वो लगइस गा, बागबाहरा वाला मन नाचा पार्टी खोले, नाचा पार्टी खोले कहिके। सत्य घटना बतात दीदी। नाचा खोले, ओ मनमाने भीड़, पूरा बागबाहरा के आदमी मन खचाखच। मोला मिले रहा गणेश भगवान के पाठ। मैं गेंव। अइसे सोंड़ वाला मुखौटा लगा के, बार बार रटना रटे, किन कारण सूत्रधार, पार्वती की गोद तजी, मैं आया हूँ दरबार। उसने कहे, भाई गणेश पाठ करे, हम मोर पाठ से सिरा गे, मैं हा कलेचुप आ गे। अब ओकर बाद कोन निकलथे? सरस्वती मैया, एक झन सूत्रधार। ए हा, पेटी ल बजाइस गा। अब मोर तीर तो नहीं हे, पेटी बजाय नहीं आय, बतात हंव। ए हा कि सरस्वती मैया आर्गन वाला बने रहा। अभी दिखत हे मेछा वाला। अब सरस्वती मैया के पाठ करना हे त लुगरा पहिने लागथे, स्नो पाउडर, क्रीम व्रीम, एकदम लिपस्टिक भी लगाय लगथे। अब आज के डेट में बनना हे त सरस्वती मैया निकले अइसे बीना ल धरे एकदम, अउ ऐसा टाइप से खड़ा हो गया। ये बने रहा सूत्रधार। सूत्रधार जाथो नहीं, गिस, आरती वारती उतारिस, उतारे के बाद प्रणाम माते किहिस। का किहिस? प्रणाम माते किहिस। ये बने रहिस, एवमस्तु, एवमस्तु किहिस। किहिस भाई, हम झूठ लबारी नहीं मानन, किहिस। लेकिन वो पब्लिक ला देख के, अरे दासड़ा पब्लिक, ए ददा, खचाखच भरा हुआ है किहिस। अब ये अकर सूत्रधार के पाठ हे, हे सरस्वती मैया, हम सब छोटे छोटे बालक मिलकर रामलीला खेलना चाहते हैं, आपका आगमन कहाँ से हुआ है माते किहिस। ये पब्लिक के धाला देखत रहा। का का किहिस सूत्रधार ते पाठ ला भुला गे। बस ओकर मुंह, हे, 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 हे सूत्रधार, हे, हे, हे सूत्रधार, हे, हे सूत्रधार, हे, हे सूत्रधार। सूत्रधार कथे, पाठ ला भुला गे तइसे लागथे। पब्लिक अब अबड़ अकन हे कहिके, हो सकथे एला कहूँ नी जानिस, शॉर्टकट में गोठियाव किहिस। सूत्रधार फेर खड़ा होगे। हे, हे माते, आपका आगमन कहाँ से भयो? फेर एकर पारी हे। हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार। वो अतका बात ला सुनिस मैनेजर ह डोकरी दाई, आइस अउ ओकर डेना ल धरिस अउ ये पाछू डहन वो गचकात माने धसात। बोल सियावर रामचंद्र की। बस, मेरे कहने का मतलब यह है कि हम लोग यहाँ जो जन्म लिए हैं, अपना अपना पार्ट भूल गए हैं। माने हमन जे जनम ले हन दाई हो, ददा हो, अपन अपन पार्ट ला भुला जात हन, लेकिन ए मन अपन अपन पार्ट ला नु भुलाइस। रावण अहंकारी अभिमानी जन्म ले हे, काबर? भले उत्तम कुल में जन्म ले हे, लेकिन वो राक्षस के पाठ करे हे। राम वो ईश्वर हे, वो भगवान हे, वो परमात्मा हे, तो ओला पाठ कैसे मिलना चाहिए? राम के नाम हे, त राम के पाठ करही। राम माने रास्ता, मा माने मर्यादा, राम माने रास्ता, वन माने जंगल। जेकर पथ, जेकर रास्ता जंगल डहन जाना हे। हैं? अब जंगल में कोन कोन रथे? राक्षस मन ह रथे। वइसने आज हमन सब भुला गे हन। त ये रामचरित मानस हम सब ल बताथे कि अपन अपन पाठ ल मत भुलावव। जब एमन अपन अपन पाठ ल नइ भुलई, त हमन कार भुला जाथन। ई पाठ ल मत भुलाय कहिके ये बइठे, पाछू डाहन बइठे, आगू डाहन बइठे, ये संत सियान मन ह अपन अपन पाठ ल मत भुलाय कहिके ये रामचरित मानस के आयोजन कराथे। जे दाई हे, वो महतारी के अदा करे, जे बेटा हे, वो बेटा के पाठ ल बने निभाए। जे बबा हे, वो बबा के पाठ ल निभाए। जे डोकरी दाई हे, त डोकरी दाई के मया प्रेम कइसे होना चाहिए, वो निभाए। एक पत्नी हे, वो पति के प्रति कइसे आदत व्यवहार निर्वहन करना चाहिए, हैं? जइसे, हैं? अब पत्नी के में ले ले, माता कौशल्या, हैं? कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। जइसे माता कौशल्या अपन पति के प्रति आदर, सहिष्णुता, सद्भाव, प्रेम रहय ना, वइसने हम सब तोला करना हे दाई हो। लेकिन का करबे, अतका हर साल करात हन, हैं, ये रामचरित मानस के आयोजन, लेकिन कोनो अपन अपन पाठ में दक्षता होत हन, कोनो कोनो निभात हन का? राम में का रिहिस जानथव दाई? प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। भगवान राम उठे अउ उठे के बाद अपन दाई ददा के प्रणाम करे कि अउ कहीं करे दाई, काकरो संग जाके दिन्नंग दिन्नंग लड़ई खेले। ये ज्ञान रहिस। हमन कोई अपन दाई ददा के पाँव परथन? कोन कोन पाँव परथो? तुमन तो तुमन हरो, हम खुद नइ पाँव परन। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, वो दाई ददा घलक, ये कलयुग हे, कलयुग सम जुगाड़ नहीं जन नर कर विश्वास। कलयुग में मजबूर हो जाथन, हम अपन अपन पाठ ला भुला जाथन दाई हो। बाप का सोचथे, महतारी का सोचथे, बेटा, हमन गलती कर पारेन का रे? तोला दुनिया में लाके हमन ह गलत कर डारेन का? तोर पाठ ला ते नइ कर सकस का बेटा? तोर ये दुनिया में आए के मन नइ रिहिस का बेटा? हमन तोला जबरदस्ती ला लेन का बेटा? बड़ा पश्चाताप करथे वो दाई ददा। ये दुनिया में लाए के बाद बता, हैं? गलती कर पारेन बेटा, बहुत बड़े पाप कर डारेन बेटा, हमर पाप कब धुलाही? अरे जेन लइका ला अपन दाई ददा के सेवा करना चाहिए, जेन लइका ला अपन दाई ददा के चरण वंदना करना चाहिए, ओ नी करे त कोन करथे? वो दाई ददा करथे जे औलाद पैदा करथे। सुरता करव दाई हो, हैं? बर बिहाव होथे त मोर बेटा, मोर बहू आगे। उही दिन में अपन, हाँ, उरिन हो जाओं कहिके दाई ददा हा अपन बेटा के चरण ला धो करके चरणामृत पीथे। अरे जेन चरणामृत ला वो लइका ल पीना चाहिए, ते आज एक दाई ददा पियत हे। अउ वो लइका का कथे, बहू आगे त हम दो हमारे दो, डोकरी डोकरा छोड़ दो। भगवान तीर जाके कहाथे, भगवान, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः। हम सुखी रहन, हम निरोग रहन। अब वही लइका ह जाके सरपंच तीर कहाथे, सरपंच दादा, ए सरपंच दादा, मोर डोकरी डोकरा बर पेंशन में निराश्रित उराश्रित लिख देना। क्या? टेंशन लेने का नहीं है, टेंशन देने का है, टेंशन देने का है, टेंशन देने का है, टेंशन देने का है। याद रखव दाई हो, उही दिन वो महतारी के कलेजा छन्नी छन्नी हो जाथे, जेन महतारी 9 महीना ले अपन कोख में राखे रथे। धूप ले, छांव ले, बादर के पानी, भूख के प्यास ले कितना सहेज के 9 महीना तक ले वो अपन गर्भ में रखे रथे। उही दिन कलेजा छन्नी छन्नी हो जाथे। धिक्कार हे बेटा, हैं? हमन कहत हन अच्छा कर्म करत हन, अच्छा पाठ करत हन, हैं? इहाँ रामचरित मानस के आयोजन होथे, मैं कहना नहीं चाहूँ, काकरो दिल ला ठेस टीस पहुँचाना नहीं चाहूँ, लेकिन अपन अपन पाठ में दक्षता रहो, अपन अपन पाठ ला लानो। हैं? चार बेटा राम के कौड़ी ना, जोर से गोठियाओ। चार बेटा राम के कौड़ी ना, अउ हम नहीं जानन। भगवान कसम मैं नहीं जानों। मैं दुए झन ला जानथों, एक लव अउ दूसरा कुश। तहू मन खुश, हमू मन खुश। चार बेटा राम के नहीं, त का के? नाम के। कइसे? दीदी ल पूछे मैं ह, कुरुद में आए हे, कस दीदी तोर के झन लोग लइका हे? चार झन हे भाई। के झन लड़की, के झन लड़का हे? चारों झन लड़का हे भाई। किस्मत वाली दीदी, किस्मत वाली दीदी, जे चार चार झन बेटा पाहस। का का बुता करथे दीदी? दू झन जेल में हे, दू झन ह जेल में, दू झन ह बहिनी जेल से फरार हे। ई हरे का? हाना ए, हाना, याद रखो, चार बेटा राम के नहीं नाम के, कौड़ी ना काम के। एक बेटा बिटावन के, असाढ़ के ना सावन के। दू बेटा गंगा के, काम के ना धंधा के। तीन बेटा दुलारी के, चलथे सिरवे गांव में रोजगार गारंटी, रापा के ना कुदारी के। अउ चार बेटा नाम के, कौड़ी ना। आर्गन वाला नवा हाना बना हे, बता दो। बताय ल कहू त बताहूं। पांच बेटा लखन के, गांजा पिए हा कान के। त यहू का मतलब के? याद रखना संत जन, जीवन में अपन पाठ ल मत भुलाओ। हमें जीने की सारी राह दिखाती है रामायण, आदर्श आचरण करना सबको सिखाती है रामायण। गागर में सागर की तरह अपने आप में बेजोड़ है रामायण। यदि सारी सांसारिक समस्याएं एक ताला के समान हैं, तो 100 तालों की पूंजी है रामायण। लिख लो, भारतवर्ष का अनमोल कुंजी है रामायण, अनमोल कुंजी है रामायण, अनमोल कुंजी है रामायण, अनमोल कुंजी है। एकर सेती कहाथों दाई, अपन अपन पाठ ल मत भुलाओ। पीला बत्ती घलक संकेत देथे, जादा मत गोठिया। फिल इन the blank, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिएगा। एक भजन के बाद आपसे विदाई। गलती गिला शिकवा हमर वाणी से कहीं होही, क्षमा प्रार्थी है। बोल सियावर रामचंद्र की। मुख मुरली बजा। छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। वो काली दह जाए, जमुना दह जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे छोटे रुखवा का गमके, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर मा बैठे कन्हैया। अरे अरे छोटे छोटे रुखवा का गमके, का गमके, का गमके, भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर मा बैठे कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हे काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। साकर गली गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, ऊपर मा बैठे कन्हैया। अरे साकर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, ऊपर मा बैठे कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हे काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। बोल कृष्ण कन्हैया नंदलाल की जय, सियावर रामचंद्र की। बोले राधे।